मोहतरम जनाब आसिफ अली ज़रदारी साहब, असां वोटर बि आहियूं ऐं वोट बि ॾिना आहिनि। सर तव्हां ही ॿीहर इहो कसम खणी रहिया आहियो सदारत जो, तव्हांखे अदब जा ॿधी अर्ज़ु था करियूं त जनाब IG सिंध जेको हिन वक़्तु मुक़ररु आहे इहो असांजी तमामु पुरगौर करे पियो। असांजो प्रोमेशन बि कया अथसि, प्रोमेशननि में बि असांजो साथ आहे ऐं इहो सिहत वारो कार्ड बि इशू करण जे लाइ जनाब अलाए ॿीहर तव्हां कसम खणी रहिया आहियो। पहिरियां बि तव्हां असांजूं ॿियनि ते पघारूं कयूं ऐं हिन वक़्तु बि तव्हां में उमेदूं आहिनि तव्हां इन पुलिस जे लाइ सुठो सोचींदव ऐं उन्हनि जूं पघारियूं वधाईंदो। महिरबानी करे हिन IG खे महिरबानी करे सिध मां न हटाइजो, हिन खे मुक़ररु हमेशह जे लाइ हिते रखे छॾिजो जेसीं ताईं तव्हां इहो सदर पाकिस्तान मौजूदु आहियो। जनाब बिलावल साहब जे सदके, जनाब आसफा जे सदके, जनाब अदी भेण बख्तावर जे सदके, मोहतरम शहीद बेनज़ीर जे सदके हिन जो कॾहिं बि साथ न छॾिजो। हीअ असां निमाणो अर्ज़ु करे ॿाहूं ॿधी वर्दीअ सां तव्हांखे हथ ॿधूं था त असांजो IG असां खां महिरबानी करे न खसिजो ऐं उन खे तव्हां मुकमल सिध में रखंदो ऐं असांजा प्रोमेशन हिन कया आहिनि ऐं असांजा प्रोमेशन कंदो ऐं जेकी बि फैसिलिटियूं आहिनि इहे बिल्कुलु ऐं तव्हांजे इतमाद ते हू बि लहंदो। इहो असां तव्हांखे उमेदु था कयो, तव्हां में उमेदु आहे त महिरबानी करे असांखे अहिड़ो IG ॿियो कोन मिलंदो। महिरबानी करे असां खां ही IG न खसियो, महिरबानी करियो असां खां ही IG न खसियो, महिरबानी करे असां खां ही IG न खसियो, महिरबानी। अस्सलाम वालेकुम, हनीफ दवामी और आप लोग देख रहे हैं प्रोग्राम द अवामी शो। नाज़रीन, आज जुम्मा 8 मार्च है। अभी अभी जो कुछ आप लोगों ने देखा और जो कुछ आप लोगों ने सुना, यकीन जानिए कि ये किसी एक पुलिस कांस्टेबल के दिल की आवाज नहीं है, बल्कि ये सिंध पुलिस के उन हजारों लावारिस और यतीम पुलिस वालों की दिल की पुकार है जिन्होंने मजमूई तौर पर जो है अपने जज्बात, अपने एहसासात और अपने ख्यालात जो है इस वीडियो बयान के जरिए आसिफ अली जरदारी तक पहुंचाए हैं और उन्हें खुद उनकी औलाद का वास्ता देकर उनसे रोते हुए जो है ये गुजारिश की है, दरख्वास्त की है कि खुदा के वास्ते उन्हें एक बार फिर यतीम होने से बचाएं। सिंध पुलिस के मौजूदा IG रिफत मुख्तार राजा को तब्दील ना करें। बहुत ही मुश्किल से सिंध पुलिस को जो है एक तवील अरसे के बाद ये गोहर नायाब नसीब हुआ है। बहुत अरसे बाद सिंध पुलिस के यतीम पुलिस वालों को जो है कोई शफकत करने वाला बाप नसीब हुआ है IG की शक्ल में। खुदारा उनके सर से उनके बाप का साया जो है वो इस तब्दीली की शक्ल में जो है वो दूर करने से बचाएं। इस किस्म की गुजारिश, इस किस्म की फरियाद जो है सिंध पुलिस के हजारों कांस्टेबलों ने रोते हुए जो है आसिफ अली जरदारी से की है। ये वीडियो बयान जो है वीडियो बयान नहीं है, ये वो आतिश फशा है जिसके फटने का जो है मुझे पूरा पूरा इम्कान था। नाज़रीन, सिंध पुलिस के IG रिफत मुख्तार राजा को तब्दील किया जा रहा है। हालांकि उनकी तब्दीली का कोई इखलाकी, कोई कानूनी जवाज नहीं है। कानूनी तौर पर जो है वो 2 साल तक जो है सिंध पुलिस के IG की हैसियत से अपने फराइज सर अंजाम दे सकते हैं। फिर क्यों उन्हें तब्दील किया जा रहा है? क्यों किसी और को उनकी जगह पर लाने के लिए जो है वो उन्हें एक नाकाम IG इस वक्त जाहिर करने की कोशिश की जा रही है? वजीर आला को सिर्फ ये कह देना कि आपके होते हुए स्ट्रीट क्राइम बढ़ चुके हैं, आपके होते हुए अंदरूनी सिंध जो है वो डाकू राज कायम हो गया, ये कहना काफ़ी नहीं है। इसके लिए तो बाकायदा आपको एक कोई ठोस जवाब पेश करने की ज़रूरत होगी, तब जाकर जो है आप किसी IG को तब्दील कर सकते हैं। महज अपने किसी लाडले को नवाजने के लिए एक इंतहाई मेहनती, एक इंतहाई प्रोफेशनल, एक इंतहाई ईमानदार, दयानतदार IG को आप तब्दील कर रहे हैं,
جس کا رد عمل آپ کے سامنے آ گیا کہ آپ کے اپنے کانسٹیبل جو ہے وہ آپ کے خلاف اس وقت بول پڑے ہیں، آپ کے اس غیر قانونی اقدام کے خلاف جو ہے وہ پولیس والوں کی طرف سے جو ہے وہ بھرپور قسم کا جو ہے وہ رد عمل اس بیان کی شکل میں آ چکا ہے۔ یہ بیان جو ہے بیان نہیں ہے بلکہ یہ ایک طریقے سے نوشتہ دیوار ہے سندھ کے نئے وزیر اعلیٰ سید مراد علی شاہ کے لیے۔ انہیں اس نوشتہ دیوار کو جو ہے وہ اچھی طریقے سے پڑھنے اور اس پر غور کر کے اس پر عمل کرنے کی ضرورت ہے کہ جو کچھ کرنے وہ جا رہے ہیں کیا وہ اخلاقی لحاظ سے، قانونی لحاظ سے اور ایک ڈسپلن فورس کے ساتھ کو کچھ اچھا کرنے جا رہے ہیں۔ یقیناً اگر وہ اس پر غور کریں گے، اس پر سوچیں گے تو انہیں اندازہ ہو جائے گا کہ وہ یعنی کہ کس طریقے سے ایک انتہائی غلط کام جو ہے دوسروں کو محض نوازنے کے لیے یہ سب کچھ کرنے جا رہے تھے۔ اور اس کانسٹیبل نے، جس کا نام بھی مجھے معلوم نہیں ہے، لیکن انہوں نے اس موقع پر یہ بیان دے کر انتہائی جرأت مندی کا، بہادری کا، دلیری کا مظاہرہ کیا ہے۔ وہ مجھے یقین ہے کہ اس کانسٹیبل کی دل کی یہ پکار، جو کہ میں پہلے کہہ چکا ہوں کہ سندھ پولیس کے دوسرے لاکھوں لاوارث اور یتیم پولیس کانسٹیبلوں کی دلوں کی اس وقت پوری طریقے سے ترجمانی کر رہی ہے۔ اسی وجہ سے جو ہے اس کانسٹیبل کے اس بیان پر جو ہے آصف علی زرداری کو جو ہے وہ ٹھنڈے دل سے جو ہے اس پر جو ہے وہ غور کرنا چاہیے کہ کہیں ان کی سندھ حکومت کوئی غلط کام کرنے تو نہیں جا رہی ہے جس سے سندھ پولیس کو ناقابل تلافی نقصان کا بعد میں سامنا کرنا پڑے۔ کراچی سے ہمارے نمائندہ خصوصی ہمراز راہی نے جو ایک رپورٹ بھجوائی ہے، ان کی رپورٹ کے مطابق جب سے سندھ پولیس کے آئی جی رفعت مختار راجہ کی تبدیلی کی جو خبریں اس وقت میڈیا پر، سوشل میڈیا پر جو اس وقت روز کی بنیاد پر جو یہ اس پر بحث ہو رہی ہے کہ کون آئی جی بننے جا رہا ہے، اس دن کے بعد سے سندھ پولیس میں جو ہے ایک بے چینی کی لہر دوڑ گئی ہے، خاص طور سے نچلے سٹاف میں یعنی رینکرز میں جو ہے اس وقت بہت ہی زیادہ بددلی کی، بے چینی کی لہر دوڑ چکی، کیونکہ اس موجودہ آئی جی کے ہوتے ہوئے جو ہے وہ ان کے پچھلے 20 سالوں سے جو معاملات ان کے اٹکے ہوئے تھے، پرانے معاملات جو ہے وہ برق رفتاری سے جو ہے وہ حل ہونا شروع ہو گئے۔ یعنی جتنے ریکارڈ تعداد میں جو ہے پولیس والوں کے پرموشن کیے گئے اس 8 ماہ کے دوران، اس کی نظیر جو ہے سندھ پولیس کی پچھلے 40 سالہ ریکارڈ میں اگر اس کو کنگالا جائے تو اس میں کہیں بھی آپ کو اس کی نظیر ڈھونڈنے سے بھی نہیں ملے گی۔ اس طریقے سے اور بہت سارے کام ہیں جو پرموشن کیے گئے ہیں اور جو بھرتیاں ہوئی ہیں اور جو ناانصافیاں پولیس والوں کے ساتھ کی گئی تھی ماضی میں، ان تمام کا ایک ایک کر کے جو ہے موجودہ آئی جی نے ازالہ کر دیا، اور پہلی مرتبہ جو ہے ڈسٹرکٹ ایس ایس پیز کو جو ہے جتنی مقدار میں فنڈ دیا گیا ہے اس کی بھی نظیر جو ہے سندھ پولیس کی تاریخ میں ڈھونڈنے سے نہیں ملے گی، کیونکہ یہ واحد آئی جی ہے جنہیں جتنا بھی فنڈ ملا انہوں نے اس سے خود ہڑپ کرنے کے بجائے، جو کہ پچھلے سابقہ تمام ایماندار ترین آئی جیز کا جو ہے وہ ترہ امتیاز تھا فنڈ کو ہضم کرنا، لیکن موجودہ آئی جی نے جو ہے وہ ایک ڈیلا بھی ہضم نہیں کیا، یہاں تک کہ سیکرٹ فنڈ بھی جو ہے پولیس کے ویلفیئر کے امور پر انہوں نے دریا دلی سے خرچ کیا، جس کا سب سے بڑا ثبوت جو ہے ایک کانسٹیبل کی جان بچانے کے لیے انہوں نے ایئر ایمبولنس پر 45 لاکھ روپے خرچ کیے۔ اگر ان کی جگہ کوئی اور آئی جی ہوتا تو یقیناً 45 لاکھ تو کیا، وہ 45,000 بھی خرچ نہیں کرتا۔ سپاہی مرتا ہے تو کہتا مرنے دو، ہم یہ 45 لاکھ روپے ان پر خرچ کرنے کے بجائے اپنے کسی پی ایس پی افسر پر کیوں نہ خرچ کرتے، ان کا طریقہ کار یہ ہوتا۔ لیکن یہ پہلے آئی جی ہیں جو کہ میں پہلے کہہ چکا ہوں کہ کارپوریٹ کلاس کی یہ ریپرزینٹ نہیں کرتے، یہ صرف اور صرف ان کا دل جو ہے وہ اپنے کانسٹیبلوں کے لیے، اپنے ہیڈ کانسٹیبلوں کے لیے، اپنے اسسٹنٹ سب انسپکٹروں کے لیے ان کا دل دھڑکتا ہے۔ یہ وہ آئی جی ہے۔ یہی وجہ ہے کہ
सिंध के पुलिस कांस्टेबलों ने, सिंध के रैंकर्स ने जो है वो अपने इस आईजी से यकजहती का मुजाहरा करते हुए उनके तब्दीली की खबर ये सुनते ही जो है वो उनके लिए जो है इस किस्म के जो है पैगामात, इस तरह के अपने जज्बाती बयानात जो है वो दागने का सिलसिला शुरू कर दिया। हालांकि मुझे यकीन था कि जिस तरीके से साबिका आईजी मुश्ताक महर के साथ जो नाजीबा एक वाकया, नाखुशगवार किस्म का वाकया रुनुमा हुआ था, उसके रद्द अमल में तो पीएसपी अफसरों ने यकजहती का मुजाहरा करके जो है वो लंबी चौड़ी जो है वो दरख्वास्त बाजियों का सिलसिला शुरू करके, यानी कि एक तरीके से जो है वो एहतजाज के तौर पर जो है छुट्टियों पर जाने की धमकी दे दी थी। मुझे यकीन था कि मौजूदा आईजी रिफत मुख्तार राजा की तब्दीली के रद्द अमल में भी जो है वही पीएसपी अफसरान जो है किसी न किसी तरीके से जो है रद्द अमल में कोई ना कोई यकजहती का मुजाहरा करेंगे। लेकिन मुझे इंतहाई दुख और अफसोस के साथ कहना पड़ता है कि वहां पर तो आईजी की तब्दीली की इतला पाकर उनमें जो है वो एक तरीके से खुशी की लहर तोड़ गई थी, क्योंकि वो उनके हराम के कामों में जो है वो एक तरीके से दीवार बन रहे थे, उनके गलत कामों के आगे वो रुकावट बन रहे थे, लिहाजा वो उन्हें पसंद नहीं कर रहे थे। उनके खाने कमाने के तकरीबन तमाम रास्ते जो है आईजी रिफत मुख्तार राजा ने बंद कर दिए थे, लिहाजा वो तो इनके तब्दीली की राह तक रहते कि कब ये जाएंगे और कब उनके मामलात जो है पहले की तरह से बहाल हो जाएंगे। लेकिन आफरीन है कि उनके मुकाबले में रैंकर्स ने जो है वो बहुत ही जवामर्दी का, बहुत ही दलेरी का, बहुत ही बहादुरी का मुजाहरा करते हुए जो है ना, ये जो आप लोगों ने बयान सुना ये उसका जिंदा सबूत है। अब देखना यह है कि इस बयान पर जो है सिंध हुकूमत, खासतौर से सिंध के वजीर आला सैयद मुराद अली शाह किस किस्म का रद्द अमल देते हैं, और सबसे बढ़कर दूसरी बार मुल्क के सदर बनने के मुतमन्नी आसिफ अली जरदारी जो है वो इस पर क्या कार्रवाई करते हैं, जिन्हें इस कांस्टेबल ने खुद उनके अपने बच्चों का वास्ता तक दिया था। अब देखना यह कि ये जो सिंध पुलिस के आईजी की पोस्टिंग आया इंतजामी मामलात को मद्देनजर रखकर की जाती है या कि फिर सियासी मामलात को इसमें अहमियत दी जाती है। नाज़रीन, ये थी इस वक्त सिंध की सूरत हाल। अब कहा यह जाता है कि जिस कांस्टेबल का ये बयान है, जो उन्होंने वीडियो भिजवाई है मुझे और बस दूसरे सोशल मीडिया ग्रुप्स पर, लग ये रहा है कि सिंध के जो रिवायती पुलिस अफसरान हैं वो यकीनन इस बयान पर जो है वो उनके खिलाफ इंतकामी कार्रवाई कर सकते हैं, उन्हें ज़दकूब कर सकते हैं, उन्हें डिसमिस फ्राम सर्विस भी कर सकते हैं। यही सिंध पुलिस के जो है करप्ट तरीन जो अफसरान हैं उनका वतीरा रहा है, यही उनका तुरा इम्तियाज रहा है, जो उनको बेनकाब करते हैं, जो उनका मकरू चेहरा जो है दिखाते हैं लोगों को उनके कारनामे, उनके खिलाफ फिर ये इस तरह के कार्रवाइयां करने से भी दरेग नहीं करते। ये कहना है खुद पुलिस ही के इंतहाई काबिल एतमाद। ज़रा का मुझे यकीन है कि इसके बाद दूसरे भी पुलिस वाले जो है वो इसी तरीके से जो है वो अपने वीडियो बयान जो है वो वायरल करेंगे, वो सोशल मीडिया को देंगे। और अगर मुझे देना चाहते हैं तो मेरा व्हाट्सअप नंबर है 4168573283 4168573283। आप मुझे भिजवाएं, मैं उसे अपने प्रोग्राम की जीनत बना के आपके आवाज़, आपके जज्बात, आपके ख्यालात, आपके एहसासात ऊपर तक पहुंचाने की पूरी कोशिश करूंगा। नाज़रीन, सिंध पुलिस के आईजी रिफत मुख्तार राजा, जो कि मैंने कल के प्रोग्राम में कहा था कि 3 दिन की छुट्टी पर गए, लेकिन अब ये इत्तला मिली है कि उन्होंने अपना दौरा मुख्तसर कर दिया है और वो वापस भी गालिबन पहुंच चुके हैं, कराची पहुंच चुके हैं। 2-3 अहम तरीन जो है वो मीटिंग उन्होंने करनी थी, उसके लिए उन्हें वापस आना पड़ा। अब इस्लामाबाद में उनकी कुछ मुलाकातें हुई हैं अहम तरीन शख्सियात से, बहुत ही अहम तरीन शख्सियात से मुलाकातें हुई हैं, उन शख्सियात से जो कि मुल्की अमूर पर जो है तकरीबन कुदरत रखते हैं कि किसको सीएम बनना है और किसको पीएम बनना है और किसको सदर बनना है। उन शख्सियात से जो है सिंध पुलिस के आईजी रिफत मुख्तार राजा की मुलाकातें हो चुकी हैं। यही वजह है कि वो इंतहाई इत्मीनान के साथ जो है वो वापस पहुंच चुके हैं। इत्तला ये भी मिली कि वो एक बहुत बड़ा जो है वो चक्का लगा चुके हैं।
وہ चक्का क्या हो सकता है, ये अभी कुछ कहना कबल वक्त होगा। मेरे पास पूरी इत्ला है, लेकिन मैं फिलहाल मुझे जो है वो मना कर दिया गया कि इसमें आपने कुछ नहीं कहना है, वरना बना बनाया खेल जो है वो बिगड़ जाएगा। बहरहाल अच्छी खबर है, 2-4 दिन में जो है वो सूरत हाल जो है वो ठीक होने जा रही है। यहाँ ये नाज़रीन एक आप तस्वीर इस वक्त देखें, ये तस्वीर अपने अंदर एक बहुत बड़ी दास्तान, अपने अंदर बहुत बड़ी कहानी, अपने अंदर एक बहुत बड़ी तल्ख हकीकत को लिए हुए हैं। इसमें कुछ लोग जो है वो हारे हुए हैं, या कुछ लोगों को हरवाया गया है, कुछ लोगों के तरक्की के रास्ते में जो है एक काली बिल्ली तेजी से गुजर गई और उनकी होते होते काम जो है वो उनके उजड़ गए और वो काम किसी और के काम आ गया, कोई और वो मार के सर करने में कामयाब हो गया, अपनी चालाकी, अपनी मक्कारी या फिर अपनी अय्यारी की वजह से, या फिर उसे आप किस्मत की देवी या देवता की मेहरबानी भी कह सकते हैं। 2 शख्सियात की अहम तरीन पोस्टिंगों में कोई एक दीवार बना, वो बना या किसी और ने बनाया, कुछ हुआ, लेकिन ये सिंध पुलिस की तारीख का एक अहम तरीन बाब है और तकरीबन पूरी सिंध पुलिस इससे वाकिफ है। अब ये जो इस वक्त दौड़ थी आईजी सिंध बनने की, इसमें रिफत मुख्तार राजा तो अब उसमें शामिल हो गए हैं, लेकिन इस दौड़ में जो दूसरे लोग शामिल थे, जो कि बाद में एक एक करके नॉकआउट कर दिए गए, उसमें जो रह गए ना, कहते ना चलते हुए तसल्ली को कुछ यार कहे गए, इस काफिले में हम भी थे अफसोस रह गए, वो जो रह चुके हैं वो इस वक्त अंदरूनी तौर पर खुश हैं, चाहते हैं कि रिफत मुख्तार राजा जैसा ईमानदार, दयानतदार, उसूल परस्त आईजी को जो है सिंध पुलिस में रहना चाहिए। अब उनकी भी हमदर्दियां रिफत मुख्तार राजा के साथ हो चुकी हैं, क्योंकि उन्हें ये अंदाजा नहीं बल्कि उन्हें ये यकीन हो चुका है कि अपने नंबर बनवाने के लिए, अपना उल्लू सीधा करने के लिए, अपना काम निकलवाने के लिए उनके बारे में जो है बदगुमानियां पैदा की गई हैं, झूठी इत्लाआत पहुंचाकर। इसलिए उन्हें जो है वो अपने तौर पर जो है वो गुस्सा है कि ये अपना बनकर जो है इन्होंने अच्छा नहीं किया। सिर्फ कहते हैं ना कि अपनी एक बोटी के लिए दूसरों का बकरा ज़बह करने से भी बात लोग गुरेज नहीं करते। यहां पर यही सब कुछ हुआ कि अपनी एक पोस्टिंग के लिए दूसरों का जो है पूरा का पूरा रिकॉर्ड किसी के सामने बर्बाद कर दिया, खराब कर दिया कि ये तो आपके मुखलिस ही नहीं है। अगर इनको ये अहम मनसब दे दी गई तो फिर समझो कि आपने अपनी कब्र अपने हाथों खुदवा दी। इस किस्म की इतलाआत जो है वो उन लोगों को दे दी जिन लोगों के हाथ में सिंध पुलिस के आईजी की पोस्टिंग है, महज अपनी पोस्टिंग करवाने के लिए। तो लिहाजा अब उनका ऐसे अफसर के खिलाफ होना एक फितरी अमर है और यकीनन फिर उनके मुकाबले में रिफत मुख्तार राजा की हिमायत करना या उनके लिए दुआगो होना कि अल्लाह ताला उन्हें ही सिंध पुलिस का आईजी रखे ताकि हमें अगर कुछ ना मिले तो तुम्हें भी नहीं मिलना चाहिए। यह कहना है खुद पुलिस ही के काबिल एतमाद जर्राए का। नाज़रीन, अभी कहते हैं कि आईजी की तब्दीली तो नहीं हुई, लेकिन बारातियों का अभी से जो है वो अहम तरीन मनसबों पर आना शुरू हो चुका है। ये तस्वीर आप देख रहे हैं स्क्रीन पर इस वक्त कि किस तरीके से सच्चल थाने में इंस्पेक्टर गुलाम हुसैन कोराई को जो है एसएचओ लगा दिया गया। ये भी बड़ा अजीब, एक इसको इत्तिफाक कहे या कानून का मजाक कहें, एक ऐसे थाने का उसे एसएचओ लगा दिया जिस सच्चल थाने के इलाके में उनका एक फार्म हाउस है, एक ऐसा फार्म हाउस जिसके खिलाफ जो है खुद एसएसपी जुनेद शेख जो है इंक्वायरी क्या तहकीकात कर चुके थे कि इनके फार्म हाउस से जो है कोई 12 डांसरों की लाशें फिकवाई गई थी कालीन में लिपेट कर,
جس میں سے 3 کی تصدیق ہو چکی تھی، 9 کی تصدیق باقی تھی، اور بعد میں وہ تفتیش کہاں گئی کسی کو کچھ نہیں پتا. کہتے ہیں کہ 2 کھوکے 3 کھوکے دے کے منہ بند کر دیا تھا اور تفتیش روک دی گئی. اسی تھانے کا ایس ایچ او اب لگا دیا ہے کس کو؟ انسپکٹر غلام حسین کورائی کو. اس سے بڑا المیہ سندھ پولیس میں، اس سے بڑا مذاق کراچی پولیس کا اور کیا ہو سکتا ہے. اسی طریقے سے جو ہے اورنگزیب خٹک کو جو ہے پھر اب کورنگی انڈسٹریل ایریا تھانے کا ایس ایچ او لگا دیا گیا ہے. یہ ہے صورتحال اس وقت سندھ پولیس کی. سندھ پولیس میں نے کہا تھا نا کہ ہم اپنے پروگراموں کی شروعات جو ہے وہ آئی جی کی تبدیلی سے ہی کریں گے، اور اس وقت تک یہ سلسلہ ہمارا چلتا رہے گا جب تک کہ سندھ پولیس میں کسی آئی جی کی پوسٹنگ کا باضابطہ کوئی نوٹیفیکیشن جاری نہیں کر دیا جاتا. اب سندھ میں ایک اور بہت بڑا پھڈا اس وقت کھڑا کر دیا گیا ہے، یعنی کہ سندھ کے جو سٹیک ہولڈر ہیں اس میں آپس میں اس وقت ایک بہت سخت ترین چپکلش، ایک سخت ترین جنگ جو ہے اس وقت شروع کروا دی گئی ہے. بہت ذمہ واری کے ساتھ میں یہ بریکنگ نیوز اس وقت دے رہا ہوں. محمد بخش مہر جو ہے، جو کہ اب کود پڑے ہیں وزیر داخلہ کی حیثیت سے، حالانکہ کھیل جو تھا وہ بالکل ٹھیک ٹھاک چل رہا تھا. ضیاء الانجار ہوم منسٹر بننے جا رہے تھے. وہ کون ہے جس نے ضیاء الانجار کو ہوم منسٹر بننے سے رکوانے میں اپنا کردار ادا کیا؟ وہ کون ہے جنہوں نے بلاول زرداری کو ایک طریقے سے استعمال کرنے کی کوشش کی اپنی ہی پھوپھی کے خلاف؟ ناظرین، آپ لوگوں کو یاد ہے کہ میں نے ہی یہ خبر بریک کی تھی کہ اب کے بار جو ہے مراد علی شاہ سندھ کے وزیر اعلیٰ نہیں بنیں گے، بلکہ یا تو ناصر شاہ بنیں گے، یا پھر شرجیل، یا پھر خود فریال تالپور صاحبہ. زیادہ میں نے زور دیا تھا فریال تالپور صاحبہ پر. خبر آئی تھی پیپلز پارٹی کے باخبر حلقوں کے ذریعے، خبر مجھ سے لگوائی گئی تھی. خبر لگوانے کا مقصد کیا تھا؟ خبر لگوانے کا مقصد صرف اور صرف موجودہ جو سی ایم ہیں ان کو آمادہ کرنا تھا کہ اب کے بار اگر آپ نے سی ایم بننا ہے تیسری بار تو آپ کو قربانی دینا پڑے گی ہوم منسٹری سے. ہوم منسٹر الگ آئے گا جس سے آپ کا کوئی لینا دینا نہیں ہوگا. کہا جاتا ہے کہ انہوں نے اس پر اس شرط کے ساتھ رضامندی ظاہر کر دی تھی کہ حیدرآباد کا ڈی آئی جی ان کا ہوگا، یعنی وہ فاروق بشیر کو ڈی آئی جی حیدرآباد لگوانے کے خواہش مند تھے، کیونکہ فاروق بشیر اور خود سی ایم کے معاملات تقریباً حیدرآباد رینج سے جو ہے وہ جڑے ہوئے ہیں. اس پر رضامندی ظاہر کر دی گئی تھی دوسری طرف سے بھی کہ ٹھیک ہے آپ کے ڈی آئی جی حیدرآباد آپ کا ہوگا، یعنی پورا حیدرآباد آپ کو دے دیا گیا. وہاں سے پھر ہوم منسٹر کا کوئی لینا دینا نہیں ہوگا. ہوم منسٹر سے مراد فریال تالپور صاحبہ کا، یعنی جو بھی ہوم منسٹر ہوگا وہ ایک ڈمی ہوگا. اصل اختیارات جو ہیں وہ فریال تالپور صاحبہ کے پاس ہوں گے. یہ معاملات طے ہو چکے تھے مراد علی شاہ کے ساتھ، لیکن بعد میں مراد علی شاہ کو ان کے مشیروں نے کہا کہ اگر یہ سب کچھ ہو جائے گا تو پھر آپ کے سی ایم بننے کا کیا فائدہ؟ یہ تو بہت ضروری ہے. ہوم منسٹری اگر نہ ہو، ہوم ڈپارٹمنٹ اگر نہ ہو سی ایم کے پاس، تو سی ایم تو بیکار ہو جائے گا، سی ایم تو لاچار ہو جائے گا، وہ تو بیساکھیوں پر آ جائے گا. یہ بہت ضروری ہے آپ کے پاس. اس پر پھر جو ہے وہ شطرنج کی چال الٹا دی گئی، اور کسی طریقے سے جو ہے وہ خود بلاول زرداری تک یہ پیغام پہنچایا گیا کہ آپ اپنے کسی نوجوان کو جو ہے وزیر داخلہ بنوائیں، اور ایک طریقے سے جو ہے وہ بلاول کو فریال تالپور کے آمنے سامنے لانے کی کوشش کی گئی، اور کوشش کرنے والے اپنے اس مقصد میں کامیاب ہو گئے. اب بلاول کی طرف سے نام جو ہے وہ آ چکا ہے محمد بخش مہر کا کہ انہیں جو ہے وہ سندھ کا نگراں وزیر داخلہ بنایا جائے. اب ظاہر ہے کہ ان کے وزیر داخلہ بننے سے جو ہے فریال تالپور صاحبہ کی یا ان کی جو پوری ٹیم ہے ان کا پتہ کٹ جائے گا. وہ یہی چاہتے ہیں خود وزیر اعلیٰ. اب دیکھنا یہ ہے کہ اس پھوپھی اور خود اس میں بلاول میں
जंग आगे बढ़ती है या कि इसमें अब इंटरवीन करते हैं खुद आसिफ अली जरदारी। अब ये झगड़ा चल रहा है, इसी झगड़े में जो है आईजी सिंध का ट्रांसफर भी इसी से नत्ती है, वो भी इसी से जुड़ा हुआ है। अब देखना यह है कि गुलाम नबी मेमन क्या उनकी ख्वाहिश पूरी हो सकती है। उनके लिए एक एक लम्हा, एक एक मिनट, एक एक घड़ी जो है वो इस वक्त कीमती है। वो इस वक्त बहुत परेशान है कि 6 महीने पहले उनके ज़ाया हो चुके हैं। अब वो मजीद एक सेकंड भी जो है वो अपना ज़ाया करने को तैयार नहीं है। उनकी पूरी कोशिश है कि कल के बजाय आज इसी वक्त उनका नोटिफिकेशन जारी कर दिया जाए एज ए आईजी के। फिर देख लेंगे कौन कांस्टेबल जो है वो रिफत मुख्तार राजा के हक में बयान दे रहा है, कौन क्या कर रहा है। जिस तरीके से अब्बास चीमा को देख लिया था, इस तरह बाकी लोगों को भी हम देख लेंगे। एक एक करके सबको डिसमिस फराहम सर्विस कर दिया जाएगा। जो भी रिफत मुख्तार राजा के गुण गाएगा, जो भी उनके लिए कुछ कहेगा, उनकी अच्छाइयाँ बयान करेगा, उसकी जगह सिंध पुलिस में नहीं है। ये कहना है खुद पुलिस के काबिल एतमाद ज़रा का। तो इस वक्त सूरत हाल जो है सिंध पुलिस में एक अफरा तफरी वाली सूरत हाल पैदा हो चुकी है। मैं फिर कहूँगा आफरीन है उस कांस्टेबल पर जिसने इतना बड़ा कदम उठाया है। एक ईमानदार, एक दयानतदार, एक उसूल परस्त आईजी रिफत मुख्तार राजा की हक में। हालांकि इस किस्म का मुजाहरा तो खुद खादिम आला को करना चाहिए था, उस खादिम आला को जिन्होंने आईजी रिफत मुख्तार राजा के आने से सबसे ज्यादा फायदा, सबसे बड़ा बेनिफिशरी जो है रिफत मुख्तार राजा की पोस्टिंग का कोई और हो ही नहीं सकता है कोतवाल शहर के अलावा। उन्हें इस पर भरपूर किस्म का रद्द अमल देना चाहिए था। लेकिन कहा जाता है कि सबसे ज्यादा खुशी का, सबसे ज्यादा जश्न का मुजाहरा ही, जश्न ही वहां पर मनाया गया आईजी रिफत मुख्तार राजा की तब्दीली की खुशी में कि कब ये जाएंगे तो कब हम जो है वो जश्न मनाएंगे। यानी कि दूसरों से, आने वाले से मोहब्बत का इजहार, यकजहती का इजहार या उस करने के लिए कि हम तो आपके हैं, उनसे नफरत को जाहिर किया जाएगा कि हम तो उसके खिलाफ थे। यानी कि इस किस्म के जज्बात, इस किस्म के ख्यालात जो है वो केपीओ में पाए जाते हैं। हालांकि सबसे ज्यादा बेनिफिशरी केपीओ ही बताया जाता है। सबसे ज्यादा फायदा जो है वो केपीओ को हुआ खुद रिफत मुख्तार राजा के इस 8 महीने की पोस्टिंग के दौरान। ये कहना है खुद पुलिस ही के इंतहाई काबिल एतमाद ज़राए। मैं फिर उस कांस्टेबल को दाद देता हूं, उसकी हिम्मत को, उसकी जुर्रत को कि उन्होंने हक और सच का साथ दिया। अगर इसमें उनकी जान जाती है, उनकी नौकरी जाती है, तो कोई घाटे का सौदा नहीं, बल्कि दूसरों को भी जो है इसी कांस्टेबल के इस जज्बे की तकलीद करनी चाहिए और अपने अपने वीडियो पैगामात जो है वो मुझ तक पहुंचाए। मेरे प्लेटफार्म से इंशाल्लाह हर एक के जो है पैगामात में इसी तरीके से बढ़ा चढ़ाकर नशर करूंगा ताकि अरबाब इक्तदार की आंखें खुल जाएं कि वो क्या जुल्म इस वक्त सिंध पुलिस पर करने जा रहे हैं। बड़ी मुश्किल से जो है सिंध पुलिस को जो है वो एक गोहर नायाब नसीब हुआ है। कहते हैं ना कि हजारों साल नरगिस अपनी बेनूरी पर रोती है, बड़ी मुश्किल से होता है चमन में दीदा वर पैदा, बड़ी मुश्किल से। और ये हकीकत है कि सिंध पुलिस को बहुत ही मुश्किल से कोई हकीकी ईमानदार, दयानतदार, उसूल परस्त मिले। यहां तो ईमानदार आते रहे, लेकिन वो दिखावे के ईमानदार थे। हाथी के दांत दिखाने के और खाने के और। वो ईमानदार ऐसे थे कि फंड पूरा का पूरा हड़प कर जाते थे। वो ईमानदार थे। वो ईमानदार थे जो अपने पावर, मिस यूज ऑफ पावर यानी पावर की बदयांती करते थे, जो कि एक ही झटके में सैकड़ों पुलिस वालों को डिसमिस कर देते थे। वो ईमानदार थे। ये हकीकतन ईमानदार हैं जिसका फहम और इदराक अब पुलिस कांस्टेबलों को, हेड कांस्टेबलों को, रैंकर्स को हो चुका है। इसलिए वो अब चीख पड़े हैं, वो चिल्ला उठे हैं इस नाइंसाफी के खिलाफ, जिनको मैं सलाम करता हूं कि उन्हें आगे बढ़ना चाहिए। जिस तरीके से पीएसपी अफसरों ने यकजहती का इजहार किया था अपने एक आईजी को बचाने के लिए, तो अब आपको भी ये, आपकी भी गैरत का मुकाम है, ये आपका भी जो है एक इम्तिहान है। वो आईजी जो कि आपके लिए लड़ता है, वो आईजी जो आपके हकूक के लिए चट्टान बनकर जो है हुक्मरानों से जो है वो उनकी आंखों में आंखें डालकर आप लोगों के हक की बात करता है। एक कांस्टेबल को बचाने के लिए 45 लाख रुपए उन्होंने खर्च किए। तो इससे बड़ा और क्या कर सकता है आपका आईजी?
اب اس آئی جی پر اگر یہ سب کچھ آ چکا ہے تو یہ آپ سب پر بھی آپ یہ لازم ہے، آپ پر یہ فرض بنتا ہے کہ اس آئی جی کے ہاتھ کو مضبوط کریں کہ ان کے ساتھ ہونے والی اس ناانصافی کو روکنے میں آپ بھی تو اپنا کردار ادا کریں نا۔ اگر وہ آپ کے ساتھ اتنا مخلص ہے، آپ کے لیے لڑ رہا ہے، آپ کے لیے کہ انہیں جو ہے وہ آپ کے صحت کا، آپ کے بچوں کا، آپ کے فیوچر کا انہیں ویسا ہی احساس ہے جس طرح کہ آپ کے اپنے حقیقی والدین کو ہوتا ہے، تو پھر آپ کو بھی تو ایک اچھا بیٹا بن کر ان کے ساتھ اس وقت یکجہتی کا مظاہرہ کرنے کی ضرورت ہے۔ آپ کچھ نہیں کر سکتے، کم از کم ایک بیان تو دے سکتے ہو کہ یہ ناانصافی ہے۔ آپ مراد علی شاہ سے اپیل تو کر سکتے ہو، آپ فریال تالپور صاحبہ سے تو اپیل کر سکتے ہو، آپ جہاں جس کی پوسٹنگ ہے وہاں بیٹھ کر جو ہے آپ یہ صدائیں تو بلند کر سکتے ہو۔ یہ سوشل میڈیا کا دور ہے، آپ بیان دے سوشل میڈیا پر ڈال دیں، آپ دیکھو اس کا پھر کرشمہ کیا ہوتا ہے، کیسے آپ کی پکار کہتے ہیں نا کہ دل سے نکلنے والی دعا جو ہے وہ فرش سے نکل کے عرش کو ہلا دیتی ہے۔ آپ ایک دفعہ کوشش تو کریں۔ اس ایک کانسٹیبل نے جو بیان دیا ہے، آپ کو پتہ ہے اس کو کتنا بڑا ایکشن ہوا ہے، کتنا بڑا ایکشن ہوا کہ خود آصف علی زرداری تک ان کا پیغام جو ہے پہنچ چکا ہے، ان کا پیغام جو ہے بہت دور دور تک جو ہے پہنچ چکا ہے۔ یقیناً اس کا اثر ہوگا۔ جو میں نے کہا نا کہ آئی جی رفعت مختار راجہ نے چکا لگا دیا ہے، بہت بڑا چکا۔ اس کے اب رزلٹ 2-4 دن میں سامنے آ جائیں گے۔ اسی کے ساتھ ناظرین اجازت ہوں، اللہ حافظ۔